वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः किञ्जराय धीमते पदीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुषाणां पतये नमो बभ्लुषाय व्याधिनेराणां पतये नमो नमो भवचहेते जगदां पतये नमो नमो रुद्राय आदताय नेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हंचैवनानां पतये नमो नमो रोहितायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये भारिवत्कृतायोखरीणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय गच्छाणां पतये नमो नमो उच्चैर्भूकाय क्रन्दयते पदीनां पतये नमो नमः कृष्णायतया धावते स्मनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिनः व्याधिनीनां पतये नमो